के लिए हमारा प्रसंग यहीं पर रुकता है। आगे इनके सुनिएगा। एगो लेटेस्ट गाना हमारे से सुनी। हाल में 5 अगस्त के ना हो 5 अगस्त के ये हमारा भारत के प्रधानमंत्री का कहले, हमने के मोदी जी का कहले, जोगी जी का कहले, बरसों बरस के इंतजार को उन्हें खत्म कर दिया, राम मंदिर का शुरुआत कर दिया। पहले भाई ना वही पर एगो हमरा से गीत सुनी। हमारा भाई का कमेंट ना सुननी, हम कहनी कि वो हिंदू के घर जो के आंगन में गाय के गोबर ना लिपाई तब ठीक नहीं खे ना कहे कि हिंदू के घर इनका खोपड़िया का नटवा जब ढीला हो गया टाइल्स मार्बल लगावा तरह अब तारा के तने हम स्क्रू ड्राइवर से टाइट करेगा ढीला हो गया इधर बुझे के चाहिए कि हम ना कहनी कि टाइल्स मत लगाओ ओकरो पर गाय के गोबर लिपल जाता है। लोग लजाता छुआता मेरा हाथ में गंदा हो जाएगा गोबर को छुई ओकरो पर गाय के गोबर लिपल जाता है। ई तरह बुझे के चाहिए बुझाई तब ना। लेकिन चलिए हमके फिर अपना भारतीय संस्कृति हम ये भारत टिकल होकर पर गीत बा जय जय बाजू पूरा खत्म बारे। अरे मोदी जोगी कइले भैया राजा हो जाओ ना भाई। ई मोदी और जोगी के जोड़ी ई कोई ना तोड़ी, ई मोदी और जोगी के जोड़ी कोई ना तोड़ी। भाव लागल कि मोदी जोगी कइले भैया अरे मंदिर के निर्माण है, अरे दुनिया में हाला भइले, अरे दुनिया में हाला भइले जाने ला जहान अयोध्या में राम मंदिर शुरू हो गया पता बा कि ना इहो कहतारी मोदी जोगी कइले भैया और तुम बचाओ मारिया से बजाओ। मोदी जोगी कइले भैया मंदिर निर्माण है, दुनिया में हाला भइले, दुनिया में हाला भइले मोदी जी का कहले 5 अगस्त रहे आई सुबह दिना पंडित जी पतरा देखले जवाने देखो हो गुणगान रे मोदी जोगी कइले रे भैया मोदी जोगी कइले हो भैया मंदिर निर्माण